भला मारो झलाऊ डागर। मोरेरो नाचणो लांडोर नाचे लागा रे, भला मारो देऊ छू डागर। भजन को। वा। मोरेरो नाचणो लांडोर नाचे लागा रे। अरे वा। भला मारो झलाऊ डागर। वा, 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 वा। अब असोच। वा रे धोतियो। हा। सच्चा कन पोती वाचरे छो तमारी। कत मोती दकाळरे छो तम? वा रे धोती। हा। कोनी का? वा। गावडी बसारे हो। हा। 3755 गावडी, तीन वावडी पर सारखी गावडी बसारे। वा, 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 वा। 12 एक 12, 12 दोनी 36, 12 एक 12, 12 दोन 24, 12 तिकम 36। लार कतरी वेगी गावडी? 3600। हा। लार कतरी रेगी? 155। वा। बसारो तीन वावडी। कतरी बेसच? दी गावडी कत घाले आज? हा। येंडे बणारे छो। पागल कते राव। वा। कोनी का? हा। मोरेरो नाचणो लांडोर नाचे लागा रे, भला मारो झलाऊ। मोरेरो नाचणो लांडोर नाचे लागा रे, भला मारो झलाऊ डागा। गावडी बेसगी तमेन। वा। 1251 51 गावडी बेसगी तो लार कतरी उरी? दी गावडी। हा। अन गराशे आजी घालरे छो अलग। हा। अरे वा पागल। कते ती लाय रे गुलाब? हा। झटका मशीन चालूच काई? घाल झटका मशीन म्हणून। आज पाडू येन तू ना। वा। झटका मशीनेम आज तम चले गे। वा। तम आज रोदडा दाखल पडगे समज। कोनी का? हा। तिन्ही वावडी एक सारखी गावडी। रूपी डुंगर माचार गावडी हो। हो। तमेन डपडारो दशक तमेन अवघड वाटरो। सांभळो। सांभळो, सांभळो। कीर्तने माई जर गे तो कीर्तने माई पकवाज वजावच कोनी? वजावच कोनी? हा? होळीर माई जर बुंबडी मारे तो काई वजावच? डपडा। आणि भजने माई जर भजन बोले, काई वजावच? पण वात कत चुकरीच मार। कु चुकरीच? तम जो कोण नंगारार जागे डपडा वजारे छो। कत? धोतीवाळ नाचरे जो कोण जमच आणि मार सरीको जमेनी। कोनी? धोतीवाळ जो कोण संगार कर करन नाचरेच आणि म नाचो जमेनी काई? कोनी का? हा। तो एरे सारू बाबा रे, अरे 3755 गावडी छ। वा, वा। आणि वावडी तीन छ। छ, छ। पण 3755 गावडी, तीन वावडी ले जायर छ। वा। हा, आणि गावडी तो सारखी आयंचाय। हा। आणि ऊच कोनी। हा। ए सात देखो ओन पाच रे कोटा। 3755 गावडी रे कुंडा। साती कोटाम देख सारखी ऊ गावडी बावडी डांगर। नरदई डुंगरे माचार गावडी हो। ओ, जन गावडी के लागे। वा। एक गावडी आज छ के लागो, पाना पिरीच के लागो, पाणी, पाणी। वा। ओन संत के लागे, एक गाय चुकली तानी, वरल्या राणी गायीचा गोरा मन पवन वरच्या वर पी पाणी। वा। वात लबाड छ। हा। येंडो बणारे छो लोकू। चार खुटान ले जान बांधरे छो। वा, वा। अरे वा ज्ञानी। आज आत बजगे समज। हा, वाट मोकळ रकाळना के तमेन झटका मशीनेती। वा, वा। दुसरी बार बजगे असाले। कोनी काय? हा। एर सारू? हा। अतराच कोनी? गवळणी। वा। सात कोटाम देख सारखी गवळणी। बांधे सारू ऋषी मुनी तरसे गवळणी। दास सचिन देख गारो चलाडी रे। नारद डुंगारे माचार गवळणी हो। कोणी का? वा। बाबा रे। हा। अरे जत्ताणू वो सात कोटार माई सारखी गावडी लेजान बसारा कोनी। वा, वा, वा। सारखी गावडी लेजान कुंडा कोनी। हा रे। आणि तीन जो वावडी छ, हा। सारखी गावडी लेजान ताणी वत पाणी परावा कोनी। वा। तो खेळ जम्यावळ छे। जमेनी वो। तमार 16 बळद। वा। और उत्तर सुद्धा मार कन लेलो। पण पहिले दी नाडी को तो तमेन दी नाडी। वा, वा। के काई कोई? कोनी। नऊ नाडी फुटच कच, 10 नाडी फुटे, 10 पाना फुटच कच, केन केन शिकारेच। हा। शावर दिटे तम शावर? वा। शावरेन पाईप कतरा रच? ओ, जतरा येज रच वतरा पाना हाई नळी रच वन। शावरेन फक्त एक नळी रच। हा। पण शावरेन छिद्र बकळ छ। हा। अन 10 नाडीन, 30 नाडीन बकरेच। वा। अरे वा। हा। कोनी का? वा रे वा। एर सारू। हा। बाबा रे। वा। भजन तो जमेज वाळो छेनी। जमेनी। कोनी का? हा, हा। ओना गुरु ज्ञानी लागिये। वा। साधु संत के लागे। पुराण पढ़ पढ़ किया तन का लकड़ा, जाम तरी कच्चा बेकच्चा नहीं गुरु का बच्चा। आहा। गुप्त होकर प्रगट हुए जाए गोकुल मथुरा काशी। वा। प्राण निकाल कर चित्त भयो सत्य लोक के वासी, तरी कच्चा बेकच्चा। अरे वा। हा। कच्चे छो कच्चे। हा। चाले भजन करेन। वा रे वा। कोनी का? हा। जत्ताणू आपण गावडी कुंडा कोनी। हाव रे। वत्ताणू मेळ लाग्यावाळो छे बाबा रे। वा, वा, वा। रेगो विषय। हा। संत के लागे। अरे जत्ताणू आपण ये नरदेहीन धोये सारू। हा। साधु संत के लागे, तन को सुधारने को लाखों लगता है कपड़ा जाम। आहा। लाखों लगता है दाम। वाह। लेकिन मन सुधारने को भज ले एक हरि का नाम। शाबाश। पण वो नाम भी मालम चाये। वाह, वाह। कोनी का? हाव नी। तो एर सारू। हा। ए पाणी माई वेल छ, वेले माई पाणी छ। हा। पाणी पर फुले तर तर। पाणी माई वेल छ, वेले पर पाणी छ, पाणी माई फुले तर। पाणी माई वेल छ, वेले पर पाणी छ, पाणी माई फुले तर। ओ! पाणी माई वेल छ। हा। वेले पर पाणी छ। वा। पाणी पर फुल आदर छ। वा, वा, वा। पच। हा। फुल कुणसो? कुणसो? अरे वेल कुणस? हा। हा? देख वेल कुणस छ। कुणस? आणि कस वेल छ। हा, हा। कोनी का? वा। ए बना झाडेर देख चौथो वेल। कोस कोस देख बी आऊ तोर फेल। ए पाणी माई वेल छ, वेले पर पाणी छ, पाणी पर फुले। वेले पर पाणी छ, पाणी माई वेल छ, पाणी पर फुले। आस वेल छ। वा। वो वेलेन जड छेनी जड। छेनी। पण पाणी प आदर तर्री। हा। तर्री जगो तर्री। हा। पण कोस कोस फेलती जारी। वा। बगर जडेर कशी फेलच? हा। बगर जडेर फेलच काई? फेलेवाळ छेनी। छेनी। कोनी का? हा। कोनी का? वा। एका देती लाये देखा उतोरे रोप। धरती छेनी वत देखा फेलो आप आप। पाणी पर वेल छ, वेले पर पाणी छ, पाणी पर फुले। पाणी पर वेल छ, वेले पर पाणी छ, पाणी पर फुले। ओ, अरे कतेती आयो रे ओरो रे रूप। हाव रे। हा? वा। धरती छेनी देख वेल फेला आपोआप। वा, वा, वा। पछ वो वेलेर पतो लगावण लागी। हाव नी। तम कियो कंबळ छ करन। हा। कंबळ छ करन कियो। हा। झटका मशीनेम ले जान पटकियो। वा। कोनी का लबाडी सबाडी बोलेरच छेनी। हा, हा। विषयती विषय चालेरो। वा। कोनी का? हाव रे। हेर सारू? हा। ए पाणी माई वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी पर फुले। वेले पर पाणी छे, पाणी माई वेल छे। दास साची केरो सावळी रे वाळो। ओई वेलेर देखा सोदरे जाणो। पाणी पर वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी पर फुले। पाणी पर वेल छे, वेले पर पाणी छे। ओ, कोनी का? वा। पछ वो वेल छ। हाव रे। वो वेलेन लागरे छ छो फूल। वा। कतरा? छो। छो। छो फूल लागरे छ। हा। आणि वो छो फुलेन। वा। पाकळी कतरी छ पाकळी। वा, वा। ओरो सुद्धा शोध करण लागी। जना के लागे पाच तत्व, पाच तत्व। हा। जो नाके माई स्वार चालच। अरे वा। पाच तत्वेन वळखेर छ कु? पृथ्वी तत्व वळखावच केती। अरे। वायु तत्व वळखावच केती। हा। अग्नि तत्व वळखावच केती। वा, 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 वा। ओन के लागे, जो श्वासोश्वास। हा, हा। उचेर माशेन बी न लागतोय, हेटेर माशेन न लागतोय, वा रे वा। आजूबाजू न लागतोय, हा। ओन पृथ्वी तत्व चालरो कच। वा। आणि जो हेटेर बाजून घलडन चालतीय, हा। ओन वायु तत्व कच। वा रे वा। जो उचेर बाजून घलडन चालतीय, वा। ओन तेज तत्व कच। हा। आणि जो नाके माई घुमन चालतीय, वा, वा, वा। ओन आकाश तत्व कच। हा। पण का? वा। हेटेती बोलो मत, मुंडो छुटिये मुंडो। हा, हेटेती बोलेर छेनी, तमार वक्ती बोले हम। हा? वा। कोनी का? हा। तो एर सारू? हा, हा। ए वेले माई पाणी छे, वेले पर पाणी छे, वेले पर फुले। पाणी माई वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी पर फुले। ओई फुले देख छो लागे फूल। वो वेले छो फूल लागे छो। वा। कोनी का? हा। सातवो फूल देख तो आधार। वा। पाणी माई वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी माई। पाणी माई वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी माई फुले। कोनी का? वा। अरे वो छो फूल लागे। हा। के ना? वो वेलेन छो फूल लागे। वा, वा, वा। जे माईती सातवो फूल जो छे छ। हा। सातवो फूल। वा। उ बगर वेलेरो छ, बगर वेलेरो। खरे छ। आणि जत्ताणु बगर वेलेरो वत्ताणु आपण जावा कोनी। हा। हा? साधु संत के लागे, आशा ना मिटी, तुरशा ना मिटी, ना मिटा मन का धागा। आहा। 14 मन की रोटी यारो कुत्ता लेके भागा। शाबास। वो बाटी ले जावाळेन कतरान देखण लावणार। चाले भजन करे। कोनी का? वा। तो एर सारू बाबा रे, जत्ताणु आपण ओर ओळख करा कोनी वेलेर। वाव रे। आणि छो फूल कुणस? कुणस? सातवो फूल कुणसो? हा, हा। ओर शोध लगाय से आपणेन आती जायेर छेई चा। वा, वा, वा। कोनी का? हा। एर सारू? हा। ए साती वेले देख सात तर देवा। साती देवेर देख पूजा रे देवा। साती फुलेर देख देवे पर भाव छे। पाणी माई वेल छे, वेले पर पाणी छे, पाणी माई फुले। सात फुले पर सात छ रे देव। वा। कोनी क? हा। आणि जताणू आपण वो सात फुलेती सात देवेन आपण चढावा कोनी। वा, वा, वा। वताणू आपणे कडेवाळ छी। वा रे वा। छो फूल चढा नाकिये, येगो। हा। आणो जला गोरे जाती, आणो जला।